राम राम भाई सारया ने। सुबह आई थी, बहुत ज़्यादा ठंड थी, सच में नरी धुंध थी, तो सुबह मैं वापस चली गई थी डर के मारे। तो डर लागे भाई, ठंड तो सच्चाई बात है। 2 दिन न्यू तबीयत डाउन रही, हाथ पां ठंडे सीले ठरे गए। तो जाए तो फिर बाद में तड़के में आई, घाम लिकड़े पीछे, और फिर लागी एक जुनून, एक पॉजिटिव एनर्जी के साथ कि भाई अपना शरीर फिट करना है। फिर बटरफ्लाई, तो इस तरह एक्सरसाइज कर करके ये शरीर घटाना है, पहले से भी ज़्यादा फिट हो जाना है। तो भाई, धूप लागनी चाहिए शरीर का, धूप वैसे भी ज़रूरत है, विटामिन डी मिले। और भाई एक्सरसाइज है ना, जो इन पौधों के पास होवे ना, वैसी मैं नीचे नहीं कर पाती। और वैसे भी, वो ये बात है, भीड़ का काम है घर में। सच्चाई बात है भाई, इतनी जगह नहीं है कि भाई वहाँ पे एक्सरसाइज करी जा सके, और ना वीडियो सही तरिया बना पाती। और यहाँ पे खुली जगह है ना, तो अपना आराम तै वीडियो बन सके है। और भाई न्यू कहा करे, जैसा देश वैसा भेष, जैसी जगह है उस हिसाब तै काम करना चाहिए। और भाई फेर या बटरफ्लाई एक्सरसाइज है ना, काफ़ी देर तक चल गई मेरी और लगातार करती रही। कम से कम 1 घंटा है ना, हमने अपने शरीर को देना चाहिए, हर एक औरत ने देना चाहिए समय। क्योंकि देखो, 4 बजे उठ के लेडीज लागे हैं, जब भी कोई फ़ायदा नहीं, ना कोई इतने गुण गाता। अपने शरीर पर ध्यान दो। या चक्की चलाया करते ना पहले हाथ की, उस तरह से एक बै दाईं तरफ से घुमाने हैं हाथ और एक बै बाईं तरफ से। तो इस तरह सात-सात बार या 10-10 बार करया करूँ। और भाई ये एक्सरसाइज पहले बहुत ज़्यादा मात्रा में करया करती, इब तो फिर भी बहुत कम करूँ हूँ भाई, क्योंकि है ना मेरे न्यू हो जा कि अपना काम कर ले, इब दो चार एक्सरसाइज करके और अपना काम कर ले। फिर भाई मैं एक बार तो उठ गई और फिर न्यू हो जा ना कि एक्सरसाइज थोड़ी और कर ले, फिर और करण लागी, क्योंकि भाई धूप में जब हम आवे हैं ना, तो ऊँ भी एनर्जी लेवल बढ़ जाए इंसान का। और बल्कि रजाई में बैठे बैठे ज़्यादा ठंड लाग्या करे, और जब धूप में हम अपनी कोशिश करें हैं ना, तो परमात्मा पूरा साथ देवे हैं। तो भाई एक्सरसाइज हर रोज़ करनी चाहिए और अपने शरीर का ध्यान रखना चाहिए। और ज़रूरी नहीं है कि मोटापा घटाण ती एक्सरसाइज करी जा, मोटापा घटाना एक अलग बात है भाई। मैं तो देखो मोटापा घटाने के लिए करूँ हूँ, और दूसरी बात स्वास्थ्य अच्छा बना रहे इसके लिए भी अपना करती रहूँगी मैं। पहले मैंने योग छोड़ दिया था, मैंने बहुत ज़्यादा, मतलब न्यू मान लो बीमारियां ने घेर ली थी मैं, थायराइड, खून की कमी और ये बहुत सारी प्रॉब्लम्स हो गई थी। और उसके बाद इब जो स्टार्टिंग करी है उसमें न्यू है मैं अपना पूरा ख्याल रखूँगी। और पता भी चल रहा होगा भाई, जो बाण शुरू तै वीडियो देखे है ना, उन्हें तो पता ही चल रहा होगा। और बाकी न्यू है भाई, कहा करे ना कि खुद ने फिट करो, उसके बाद और सारे काम काम आवेंगे। क्योंकि अगर शरीर ठीक नहीं होगा तो जो काम हम आज कर रहे हैं वो हम कल नहीं कर पाओगे। मैं पेड़ पौधा की बहुत शौकीन थी, लेकिन है ना, जब बीमार हुई तो न्यू मान लो जो ये कुछ पौधे रखे हैं, ये भी संभालने मुश्किल हो गए थे। और धीरे धीरे इस तरह एक्सरसाइज करने लग रही थी मैं, और साथ के साथ न्यू देखूँ थी चारों तरफ बंदर तो नहीं आ रहे हैं भाई। एक दो बार आए और फिर चले गए बंदर। और भी इब है ना, छत पर न्यू कहते भी डर लागे है कि ये छिलके वाली पिलपोटन भी हैं, क्योंकि है ना, मैं बेटियां ने कह रही थी, मैं कहा, "जै न्यू कह दी ना, तो ये छिलके वालियां ने भी तोड़ जाएंगे", क्योंकि ऐसा हुआ है। मतलब एक दो बार जुकर नाम लिया ना किसी भी पौधे का, वो पौधा दूसरी बार फिर ठीक ठाक नहीं पाया। और ये पहले बाईं तरफ से सात बार और फिर दाईं तरफ से सात बार, इस तरह गोलाई में कमर घुमानी है। और भाई कमर, मतलब अगर मान लो पेट कम करना है तो उसके लिए कई सारी एक्सरसाइज हैं, एक या भी शामिल है। तो पेट की चर्बी ने या एक्सरसाइज कम करे है। फिर दाईं तरफ से और फिर दाएं बाएं, इस तरह एक्सरसाइज या करी जा है। भाई जिस बाण ने सही लागे अपना कर लियो, एक दो बाण तो करण लागी, मने खुशी हुई है भाई। वह वीडियोस नहीं डालती पर वह कहा करे, "बेबे एक्सरसाइज तै पूरा फर्क है।" मैं कहा, "बेबे मैं खुद कर रही हूँ, मेरे फर्क लागेगा तो थारे भी ज़रूर लागेगा, क्योंकि जब हम पूरी मेहनत करें हैं तो ज़रूर फर्क लागे है शरीर में। और शरीर ठीक है तो जीवन ठीक है।" बिल्कुल सच्चाई है भाई। जीवन में कदे भी न्यू मत सोचियो कि कुछ ना होता। होवे भाई, जब शरीर बीमार हो जा ना तो सबकी औकात का पता चल जाए कि कौन कितना अपना है और कौन कितना पराया है। ठीक है, जो जितने अपने बने हैं ना, वो उतने पराए हो जाए हैं जब शरीर बीमार हो जाए है। हाँ, हम लागे रवां काम का, जब हम सब ने प्यारे हो, कहा करे ना, काम का प्यारा हो है, चाम का प्यारा नहीं होता। तो यह सच्चाई है। इस चाम ने, चर्बी ने मत बढ़ण दो और घटा लो। तो भाई ये एक्सरसाइज है कमर दर्द के लिए। पीछे जॉइंट का हाथ लगा के और उसके बाद इस तरह झुकना है। पीछे कमर में जॉइंट में दर्द होया करता मेरा, जिनका हो उननै बेरा है। तो भाई वहाँ पे दोनों हाथ लगा के पीछे झुकणा, जितना हम पीछे झुकें ना धीरे धीरे करके, उतना हमारा शरीर ठीक होवे है। फेर मैं चाल पड़ी थी भाई पेड़ पौधे की सेवा करे, घणे दिन हो लिए थे इसा लागे है, और पाणी दिए भी कई दिन हो लिए। जाडे में ना या लापरवाही करनी नहीं चाहिए, क्योंकि पौधे बेशक कम पाणी मांगें, लेकिन हर रोज का इननै थोड़ा बहुत तो चाहिए, रोज नहीं तो दूसरे तीसरे दिन। तो भाई फेर मैं साफ करण लागी एक या पन्नी, जिसमें मतलब मूली लेके आए थे, काफ़ी सारी माटी लाग रही थी। तो या अच्छे से धो दी है पन्नी और निचोड़ भी दी है। और भाई इसनै ना इब एक साइड दरवाजे पर टांग आई हूँ, सूख जाएगी। फेर न्यू है, इब ये जो छिलके हैं ना, बाल्टी में पाणी में थे मूली के छिलके, तो भाई जो इनकी वह मूली थी, वह दे दी अपनी बाहणा तै, मखा भाई अपने परांठे वरांठे बना के खा लियो। और भाई कुछ मन्ने भी राख ली, भाई मैं भी बना लूँगी। और ये छिलके है ना पीले पड़ रहे थे, फेर मैंने सोची ला हांडी रेता दूँ, लेकिन हांडी नहीं रेत पाई। पर फेर मैंने हांडी पे रेत लगा के मिट्टी उठा के दूसरे गमले में तै वा कवर कर दी है हांडी, ताकि उसका जो भाई जितना भी किचन वेस्ट है वो उसकी खाद बन जा। फेर दूसरी साइड रख दी है, सूर्य की किरणें शुरू में जित लागे ना उड़े रख दी है, और हवा भी ज़्यादा भाई उस तरफ ज़्यादा लागे, क्योंकि इस तरफ थोड़ी सी ओट हो जा है और घाम भी ज़्यादा उस तरफ लागे है, इस तरफ कम लागे है। तो भाई इसलिए ना उस तरफ रखण लाग रही हूँ हांडियां नै। और जितनी भी हांडी है ना, जिनमें भी मैं ये डाल्या करूँ किचन वेस्ट, यो भी किचन वेस्ट था भाई। इसमें वा थी प्लेट में थोड़ी चाय पत्ती, चाय पत्ती मैंने डाल दी मरवे में, और भाई स्नेक प्लांट में तो ये डाल दी हैं। और बाकी मैंने जो किचन वेस्ट था, छिलके वगैरह थे शलगम के, क्योंकि डेली शलगम खाया करूँ मैं, तीन चार या दो तो पक्का है भाई, जब तक खेत में हो रही हैं तब तक ज़रूर खाऊंगी। और भाई अपना न्यू है काम चलाना है, हांडी एक और रख दी दूसरी साइड। तो न्यू है ये दूसरी साइड करके आड़े थोड़ा सा बदलाव करूँगी। मेरी या सलाह है कि भाई यहाँ थोड़ा बदलाव करके एक आधे पेड़ पौधे लेकर आऊँगी। बहुत दिन हो गए पेड़ पौधे ल्याए बिना, मेरा भी जी राजी ना रहता। और जिस पाणी में मैं यो धोया करूँ, मीठे पाणी में भाई सब्जियाँ धोवां हम, तो वो पाणी मैं है ना नाली में नहीं गेरा करती, उस पाणी नै मैं पौध्यां में डाल्या करूँ। चाहे मैं डालूँ किस्से टाइम, ज़रूरी नहीं कि शाम का पाणी है तो शाम नै ही डाल दिया, सुबह धूप निकलने के बाद जब डाल्या करूँ, क्योंकि ठंडा पाणी हो भाई, पौध्यां नै भी जाडा लागता होगा, तो थोड़ी धूप निकल्या हुआ ना, जब डालना चाहिए पाणी। ज़्यादा धूप में भी अच्छा नहीं होता, लेकिन थोड़ी धूप में डालना चाहिए। और भाई योग की वजह से एक फ़र्क लागे मन्ने शरीर में पूरा, के थोड़ी सी एक्टिव हो गई हूँ, इतनी ज़्यादा नहीं आ रही रहती, पहले आ रही रहा करती। और इब डेली जो योग करूँ हूँ ना, एक्सरसाइज करूँ हूँ, और भाई डेली का योग भी नहीं दिखा सकते। सुबह जैसे मान लो सुबह जाऊँ और भाई धूप ना निकल रही हो, तो उस टाइम अनुलोम विलोम, कपालभाति और ओम का जाप, भ्रामरी प्राणायाम ये कर सकें हैं। लेकिन ज़्यादा टाइम है ना हम ठंड में, मैं तो नहीं रह पाती भाई। सबकी अपनी अपनी इम्यूनिटी सिस्टम हो है। इब मेरी इम्यूनिटी सिस्टम इतना मतलब मजबूत नहीं होया कि भाई मैं सुबह ज़्यादा टाइम बिना धूप के छत पे रह सकूं। और ठंड, वो ही बात है, ठंड का कोई लाड नहीं होता भाई, या ठंड ना मार दिया करे। और जुकाम खांसी जब हो जा तो फिर अपना बच के रहना चाहिए। पौध्यां में पाणी डालण लाग रही हूँ, थोड़ा थोड़ा करके सारयां में डाल दिया। और जो उस बाल्टी के पास में गमला धरया ना, उसमें ना कई टमाटर की प्योद हैं। और बांदरां नै भगवान की दाती बस छेड़े नहीं। अर इब मैं कहण लाग रही हूँ, कदे इब ना सुन ले, इब ना छेड़ दे। और चिड़िया इतनी सारी आण लागी, छत पे बहुत सारी आण लागी। और मतलब जैसे गेहूँ पड़े थे ना, ठेका रख्या था छत पे घाम लगाण खातर, तो उस ठेके तै वो दाणे पड़ गए थे, वह दाणे है ना भीग गए थे। और बारिश आए पीछे एक बार, तो उसके बाद वह दाणे मैंने ठाए कोन्या, क्योंकि चिड़िया चुगती देख ली। मखा ले इनका भोजन है तो मैं क्यों ठाऊँ भाई। Our new है वो एक साइड कर दिए थे मैंने भाई दीवार के पास में, ताकि पैर ना लागे, अन्न का पैर नहीं लागना चाहिए ना भाई। पौध्यां में पाणी डाल दिया और बढ़िया तरियां उनकी होगी सेवा पाणी। और इब मैं रिताण लागी वह पन्नी, मटर के छिलके थे, किन्नू के छिलके भाई, ये मूली के छिलके, शलगम के छिलके, टमाटर के भाई, जो ये आलू वगैरह के जो भी छिलके थे ना, सारे इस बाल्टी में डाल दिए हैं। तो ये है ना, आप यकीन नहीं मानोगे, मतलब 2 दिन में इतना हो गया है, मतलब किचन वेस्ट जब तक खेत में तै आण लग गया है ना, तब से बहुत ज़्यादा हो रहा है। और ये गोभी वगैरह लिया हो ना, तो गोभी के डंठल भी बहुत ज़्यादा हो गया हैं। और यकीन नहीं करोगे, इतना ज़्यादा किचन वेस्ट हो गया है, बहुत ज़्यादा। और ये मान लो किन्नू के छिलके तो वही मोटे मोटे हैं, संतरे के तो मैं सुखा के और उनकी धूमणी सी करया करूँ भाई, अच्छी होया करे। वो जैसे मच्छर ना आया करें अगर वह जलावां हम शाम ने, या फिर भाई गाय के गोबर की थेपड़ी तोड़ के जलाया करूँ शाम ने, तो ज़रूर करनी चाहिए धूमणी। हर एक बाहण ने कहूँ, या बहुत बढ़िया बात है। अगर आप धूमणी करो हो ना तो दिन भर की नेगेटिविटी चली जा है और हम बिल्कुल सुकून की तो नींद आवेगी और बहुत खुश रहेंगे। तो भाई बाल्टी फुल होगी है, न्यू मान लो थोड़ी ये कसर रह रही है। इब इस पर डालनी है मिट्टी ताकि या कवर हो जावे, और मिट्टी जो मैंने गमला की रेता राखी थी ना, वा ए डालूंगी, थोड़ी थोड़ी करके फैलानी है या। तो भाई उसके बाद भाई या गमले में भरूंगी, तो फिर उस गमले में कुछ लगावांगे। तो पेड़ पौधे है ना, ये मेरे हस्बैंड तो मना करे हैं कि घर में थोड़ा सुधार करेंगे तो रहण दे, मत करया कर, पर दिल है के मानता नहीं और मेरे तो डट्या ही ना जाता भाई। और या बाल्टी है ना फुल है पीछे, इसके ऊपर मैंने डाल दी मिट्टी बढ़िया तरिया, कवर अप कर दी। फिर मैंने सोची, मका जा आड़े धर दी ना, तब बांदर छोड़ेंगे नहीं, क्योंकि चारों तरफ बैठे हैं और उनकी नज़र न्यू रहे, के करण लाग रहे हैं। बहुत पैनी नज़र है भाई, किसे भी चीज़ का हाथ लगा लो ना, वाहे चीज़ मतलब उन्हें न्यू दिख जाएगी। इब यो जो मैं ढक्कन सा ले रही हूँ ना एक, जैसे इसमें इन्वर्टर में पानी डाल्या करें ना, इन्वर्टर की बैटरी का जो पानी हो है, जो पानी डाल्या करें इन्वर्टर में, तो भाई उसकी जो बोतल थी ना, वा काट ली थी दो हिस्से। एक मतलब न्यू मान लो वा दिखाई थी मैंने, वो रखा है वो अरबी का पत्ता निकल रहा है, और एक यो उसका ऊपर का हिस्सा है ना, तो इस ते मिट्टी डाल डाल कर डालू थी। और चारों तरफ न्यू देखू थी, कदे बांदर एकदम आके खड़े ना हो जा भाई, एकदम आगे आ जाए ना, फिर तो इसा डर बैठ जा भाई, लाई ना छोड़े भाई, तक खाएंगे। तो डर लागे भाई। देखो जिसा माहौल है उस हिसाब ते रहना पड़े इंसान ने। तो भाई बाल्टी मैंने रख दी अंदर, तो थोड़ा सा ऊपर जगह बना रखी है और वहाँ पर रख दी है बाल्टी और यो गमला भरण लाग रही हूँ। और गमला भरे पीछे मिट्टी का इसने ठा के धर दूँगी। तो भाई ऊपर की एडजस्टमेंट आज वो हो गई है जो कई दिन से मैंने सोची थी भाई, हांडी परे धरण की सोची थी, वा धर दी है। और जो या बाल्टी है ना पालक की, पालक की बेल है जो बहुत बढ़िया ग्रो कर रही है भाई, या पालक की बेल फिर तो पत्ते देने में तैयार हो रही है। तो दिखाऊंगी भाई, फिर दिखाऊंगी इसने। तो आज मका ला मैं अपना फटाफट काम कर लूँ और न्यू मैं वीडियो बना दूँ। और मेरे ख्याल आप सब ने भी इसी वीडियो ज़्यादा पसंद आवे हैं। और भाई अपना घर देख खावे, पड़ोसी देख कमावे, जब वह काम चाले हैं। इब एक बाण कह थी, क्यों दुखी होया करे, इतनी कितना यूट्यूब पे कमावे। तो कल मेरा मन सा टूट गया था, मका मैं ना भेजती। फिर मैंने है ना, मतलब कल फिर से एक मोटिवेशनल दिमाग में आया। फिर आज सुबह उठते ही मैंने करूँ के करूँ के काम, मतलब आदत होगी ना वो वीडियो भेजण की। तो मका ले भेज दूँ, परमात्मा ने चाही तो कदे तो जीवन में खुशहाली आवेगी। आज हम लाग रहे हैं तो कल न कल, कदे न कदे खुशी भी आवेगी। भाई जैसे हम पौधे लगावे हैं, एक समय ऐसा होया करे वो सुक्कण ना हो जाए, फिर उसकी केयर करें तो वो भाई ग्रो भी कर जाया करे। तो हो सके है यूट्यूब पे भाई मैं मेहनत करूँ तो हो सके है यूट्यूब चैनल ग्रो कर जा और मैं आगे बढ़ जाऊँ। भाई बहुत मेहनत कर रही हूँ सच आत्मा ते, मतलब 2 साल 3 साल हो लिए मन्ने लागी ने। और मेरी आत्मा में न्यू है कि बस इब मैं कामयाब हो जाऊँ, मोनेटाइज हो जाए मेरा चैनल, पर इब तो होया नहीं है। तो भाई देखते हैं परमात्मा किन के रूप में वीडियो चलवा दे और भाई आगे बढ़ा दे, है ना। तो परमात्मा की इच्छा होया करे, परमात्मा सबने ठीक ठाक रखे। राम राम ने, राम राम सारया ने।